जिंदाबाद, जिंदाबाद। राजस्व पटवारी संघ जिंदाबाद, जिंदाबाद। आवाज दो, आवाज दो। अभी तो ये लड़ाई है, आगे और लड़ाई है। अभी तो ये लड़ाई है, आगे और लड़ाई है। हम सब एक हैं, हम सब एक हैं। बोल जम्मो रे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल। बोल जम्मो रे हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल। 15 मई 2023 ले प्रांताध्यक्ष के आह्वान पर हमन पटवारी संघ मन हड़ताल म बइठे हन ए आईटीआई चौक म। हमर आप कोरबा के मन कलेक्ट्रेट म ज्ञापन दे हें। भत्ता अभी नहीं प्रदान करे गए हे। और अतिरिक्त हल्का के मानदेय पूर्व म जब मध्य प्रदेश सरकार हे, मध्य प्रदेश रिहिस हे छत्तीसगढ़ म, तब के 250 निर्धारण हे, तो ओकरे हिसाब से आज भी हमन ला 250 प्रदान किए जाथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत होइहा कि पिछले 22 दिन से पूरा राजस्व पटवारी संघ छत्तीसगढ़, पूरा छत्तीसगढ़ म पटवारी मन अपन अनिश्चितकालीन धरना म बैठे हुए अपन आठ सूत्रीय मांग ला लेकर। त एमन के धरना अउ कतना दिन चलही अउ का के एमन के डिमांड हे, वो सारे चीज ला हमन डिटेल म जानबो। तो सर, आप मन सबसे पहले अपन नाम बता देवा। मैं शिवलाल भगत, अच्छा। जिला अध्यक्ष राजस्व पटवारी संघ, जिला कोरबा। त सर, सरकार ह आप मन के आंदोलन के ऊपर म का प्रतिक्रिया दे? अभी तक तो सरकार हमर कुछ बात ला तो अभी तक ध्यान नहीं देत हे अभी। ध्यान नहीं देत? नहीं। अच्छा, एक बार डिटेल म बता सकत हे का का आप मन के आठ सूत्री मांग? हमन के प्रमुख तौर से जो मांग हे, एक तो वेतन विसंगति हे, साथ म जो वरीयता के आधार पे जो प्रमोशन हे और हल्का के बाध्यता हे और ग्रेड पे हे जो वेतन के, ओमा से हे, और जो एफआईआर जो होथे, तब पहली हमन के कहना हे कि कोई भी हमर ऊपर अगर आरोप लगात हे, तो जो हमर जो विभाग के जो सक्षम प्राधिकारी या अधिकारी हे, वो पहली ओला पुष्टि कर ले। अगर निश्चित तौर पे कोई दोषी अगर ओमा हे, तो ओमा एफआईआर होना चाहिए, ना कि डायरेक्ट कोई भी आदमी आरोप लगात हे और तुरंत ही ओमा पुलिस विभाग हमर ऊपर डायरेक्ट एफआईआर करके हमन के कई साथी मन ला डायरेक्ट अरेस्ट कर लेथे। एकर हमन के विरोध हे। अच्छा, मतलब एफआईआर दर्ज करे से पहले ओकर जांच करवाना चाहत हव? हो जाना चाहिए। एकर काकर थ्रू, तहसीलदार या एसडीएम? हाँ, जो हमर विभाग के तहसीलदार हे, एसडीएम हे या राजस्व विभाग के जो भी ओकर अधिकारी हे। एकर पूर्व में मैं ये बताना चाहूँ कि पूर्व में भी एकर लिए हमर लिए जो पुलिस महानिदेशक जो हे हमर राज्य के डीजीपी साहब, तेकर से एक लिखित हमन ला एक वो भी मिले रिहिसे, एक आदेश के रूप में कि किसी भी छत्तीसगढ़ के जो कर्मचारी हे, ओमन के पहली विभागीय जांच होना चाहिए, तत्पश्चात फिर ओकर ऊपर अगर गलत दोषी पाए जाथे तो भी ओमन के ऊपर कार्रवाई होना चाहिए। ऐसी पूर्व में भी एक लिखित आ चुके हे, जेकर आज तक भी कोई पालन नहीं होए हे, हमन के जानकारी में नहीं होए। तो वहू हमर जो मुख्य मांग हे, ओमा यही वो शामिल हवे। ये भी जो मांग हे, जो हे। अभी जो आंदोलन हे, एमा सब पूरा पटवारी सबे झन आंदोलन बैठे हे कि कुछ मन काम करत हवे? एमा अभी ये तो एमा तो खैर सभी के सभी मतलब बैठे हैं हड़ताल में। और जो परीक्षा अवधि वाले दू चार पटवारी बचे मन नहीं आते हैं हड़ताल में। हाँ। तो जो आप मन के आठ सूत्रीय मांग हवय, तो वो पूरा आठों सूत्रीय मांग ला पूरा करवाना चाहत हे कि तीन चार भी मांग पूरा कर दी तो आप मन के धरना खत्म हो जाही? नहीं, अभी तो हम लोग सभी क्या है, हमारा पुराना मांग है, जितना भी है। अच्छा। पुराना मांग है और जायज मांग है और छोटा छोटा मांग है। तो हम लोग ये सोच रहे हैं कि जब तक हमारा मांग पूरा नहीं होता, तब तक हम लोग बैठेंगे। अभी तो पूरा ही मांग के हम लोग। अच्छा, इससे पहले और धरने में बैठे थे ये सब मांगों के लिए? हाँ, ये इससे पहले भी हम लोग बैठे थे, 2 साल पहले, दिसंबर 2020 में। गवर्नमेंट को आप लोग कुछ ज्ञापन सौंपे थे इससे रिलेटेड? हाँ, ज्ञापन दिए थे। अच्छा। मंत्री महोदय को दिए थे, राजस्व मंत्री को। तो उन्होंने कहा था कि ठीक है भाई, हम आप देखेंगे करके, जो भी होगा हम हल करेंगे आपकी समस्या करके। उसके बाद भी हमने अभी बीच में किया था, एक महीना पहले, एक दिन रायपुर में हम लोग किए थे, बैठक किए थे। उसके बाद उनको ध्यानाकर्षण कराए थे। अच्छा। उसके बाद भी हमारे मांग को आज तक, आज 22वां दिन है, आज तक हमारे को ये पूछने नहीं आए हैं भाई कैसे बैठे हो, क्या कर रहे हो करके। अच्छा। जी। तो सरकार बिल्कुल भी ध्यान नहीं दे रही है। तो आगे आप लोग क्या कार्रवाई करेंगे? क्या आप लोग का अगला कदम? हम लोग बैठे, हम लोग करेंगे हड़ताल, जब तक हम लोगों का मांग पूरा नहीं होता, तो हम लोग बैठेंगे। तो आप लोगों की इन मांगों की वजह से जो आम जनता है, जैसे बच्चों लोग का निवास है, जाति निवास है, या कोई भी राजस्व का जितना भी काम है वो ठप पड़ा हुआ है, तो उसके बारे में जो आम लोगों को परेशानी हो रहा है वो काम कौन कर रहा है? जैसे तहसील चल रहा है, कलेक्ट्रेट चल रहा है, अब राजस्व चल ही रहा है, तो उससे रिलेटेड कौन काम को अभी कर रहे हैं? फिलहाल तो जाति निवास वाले में अभी आरआई साहब मन काम करत हे। आरआई साहब? हाँ। अच्छा। लेकिन वहू मन अभी हमला मतलब समर्थन दे, नैतिक समर्थन दे हैं कि अब हम तो मतलब आप मन समर्थन में आवो बोल के। अच्छा। हाँ। तो मतलब वो मन भी आप मन के समर्थन में आगे धरना में बैठी? हाँ। अच्छा, तो आगे आप मन अउ अगला कदम का रही आप मन के? अब अभी प्रांत के स्तर से जो भी दिशा निर्देश मिलही, मार्गदर्शन मिलही, अच्छा। ओकर ही परिपालन में हमन आगे के कार्रवाई ला करबो। अच्छा। फिलहाल तो हमन अभी अपन जो अनिश्चितकालीन जो धरना है, हाँ। वो चीज़ है। जैसे अभी आप बोला कि आखिर कौन काम ला करत हे, राजस्व अमला के अउ जो राजस्व निरीक्षक हे, ते मन करत हे। लेकिन हमर जो अभी जो मांग आप पूछे रहा, जेमा से हमर का है कि संसाधन, हाँ। संसाधन में हमर करा आज के डेट में नेट की व्यवस्था, हाँ। कोई भी चीज़ ला हमला स्कैनिंग करना है, प्रिंटर की व्यवस्था, लैपटॉप की व्यवस्था, ये सब व्यवस्थाओं को भी लेके हमर जो मांग है, तेमा ये मन भी प्रमुख प्रमुख बात मन हमन अपन मांग में रखे हैं। त फिलहाल तो प्रांत के दिशा निर्देश, मार्गदर्शन के बाद ही हमन कोई चीज़ ला बता पाबो। अभी तो फिलहाल हमन के जो हड़ताल है। अभी रिसेंटली कुछ रिपोर्ट अउ देखे कि ग्रामीण इलाका में पटवारी मन अपन व्यथा ल बतात हे कि वहाँ खुद अपन खर्चा से ओमन टेबल, स्टूल, कंप्यूटर, लैपटॉप, ये सब अपन सुविधा से ओमन काम ल करत हे, सरकार कोई चीज नहीं देते, एकर बारे में का कहना है आपका? नहीं, कई जगह में ऑफिस है, कई जगह में टेबल कुर्सी पुराना जो हल्का के विरचना हो रखे है, तेमा तो टेबल कुर्सी है, ऑफिस है, ये सब तो है, लेकिन कुछ जो नए हल्का की विरचना हो है, तेमा निश्चित तौर पे हमर जो पटवारी साथी मन है, वो मन अपन ही खर्चा से, अपन ही वेतन के खर्चा से ओमन टेबल है, कुर्सी है, लाइट के व्यवस्था, पंखा के व्यवस्था या रूम किराया के व्यवस्था करके अपन कार्य ला सुचारू रूप से करत रहिन हे। ओकरे ही जो दिक्कत या तकलीफ ला रख के आज हमन हड़ताल की स्थिति में हन। त ये हमन के हड़ताल के ये जो प्रमुख मांगों में ही मन मांग है भाई। त सरकार ला आप मन एक संदेश दे देवा, का कहना चाहत हो, बता सकत हो? हम चाहत हन कि भाई हमर जो मांग है 8 सूत्री, वो कोई बड़े मांग नो है कि ना एमा जाते मतलब वो है, मतलब ज़्यादा मतलब दिक्कत नहीं हुई शासन ला भी करे में एला। तो हम चाहत हन भाई जल्दी जल्दी हमर भाई मांग पूरा करतिस और फिर हमन भाई हड़ताल खत्म करे के बाद भाई लइका मन के काम रुके है, खेती किसानी वाले के सब काम रुके हवे, सब लोग हम करते हैं। तो आप मन ला का का परेशानी के सामना करे ल पड़त रहिस, जेकर लिए आप मन ये धरना में बैठे हो, कुछ बता सकत हो ओकर बारे में? सबसे पहली तो भाई देखिए, आजकल पूरा रिकॉर्ड ऑनलाइन हो गया है, हाँ, हाँ। है ना? हाँ। मैनुअल जो था वो तो बंद हो गया कब से, हाँ। 2016 से। हाँ, हाँ। और जब ऑनलाइन हो गया है तो हमको संसाधन देना चाहिए ना भाई, हमको लैपटॉप या कंप्यूटर कुछ भी देना चाहिए। अच्छा। तो हम अब वो नहीं दिए सरकार, आज 4 साल से नहीं दिए, हम अपने खर्च से वहन करके करते हैं। क्या ये सरकार अपना मैनिफेस्टो में इसको दर्शाया था कि ये हम सुविधा देंगे आप लोग को? नहीं, जब भाई ऑनलाइन जब किए हैं तो अपने उसमें तो किए होंगे ना। अच्छा, अच्छा, ये 2015-16 की बात है। 15-16 की बात, तो अपने उस बजट में सब किए होंगे। अच्छा, अच्छा। है ना? तो हाँ, आज तक हम अपने खर्च से कर रहे हैं। अच्छा, अच्छा। है ना भाई? उसके बाद भी कई ठो आरोप लगते रहते हैं ना, है ना? नहीं। भत्ता निश्चित तौर पे मिलत हे, जे औसतन आज के डेट में कम है। अच्छा, कतना रुपया मिलत हवे? 250 रुपये। 250 रुपये। स्टेशनरी भत्ता 250 रुपये है, जो हमर वेतन में हमन ला दिए जाथे, वो औसतन कम है। अच्छा। तो वो भी हमर मांग में है कि स्टेशनरी भत्ता के लिए जो भत्ता है, हाँ, एला कुछ बढ़ाया जाए करके, ये भी हमर मांग में है। तो ये आप मन के आंदोलन अभी कंटिन्यू चलत रही जब तक सरकार आप मन के मांग ला नहीं पूरा कर दे? चलिए अभी। अभी चलिए। अच्छा, अच्छा। त संगवारी हो, आप मन देखत हव पूरा छत्तीसगढ़ म समस्त पटवारी जो संघ हवय, राजस्व छत्तीसगढ़ संघ जिला कोरबा, ये कोरबा के पटवारी मन जो बैठे हे और छत्तीसगढ़ के हर जिला म पटवारी मन धरना म बैठे हवय अनिश्चितकालीन, जब तक ओमन के ये आठ सूत्रीय मांग पूरा नहीं हो जाए। और एमन के कहना है कि तीन चार मांग से एमन संतुष्ट नहीं होए, पूरा आठ के आठ मांग आप मन के पूरा होना चाहिए, है ना? तो ये एमन के कहना है। त और एकर से रिलेटेड एमन जितना दिन भी यहाँ धरना करही, मैं ये न्यूज़ जरूर कवर करहा, आप मन देखी हो। साथ ही साथ आप मन देख सकत ह महिला पटवारी मन भी एमन भी आंदोलन में बैठे हुए हैं। त मैम, आप मन बताना चाहिए आंदोलन के बारे में, आप मन कैसे, ये कितना दिन ले बैठे हैं, का का करत है एमन? आप मन ला मैं यही बताना चाहत हूँ कि हमन 15 मई 2023 ले प्रांताध्यक्ष के आह्वान पर हमन पटवारी संघ मन हड़ताल म बैठे हन ए आईटीआई चौक म। अच्छा। हमर आठ सूत्रीय मांग हे। ओमा हमन के पहली मांग हे वेतन विसंगति ला दूर करे, जेमा के दूसरा हे हमन के वरिष्ठता के आधार पे हमन ला प्रमोशन चाहिए कहिके। तीसरा हे हमन स्टेशनरी भत्ता, अउ चौथा हे हमन ल, का कथे, नेट भत्ता जो हे। हाँ, हाँ। पांचवा हे हमर अतिरिक्त हल्का जो हमन ला मिलथे, ओकर हमन ला अतिरिक्त भत्ता दिया जाए। हाँ, हाँ। साथ म हमन छठवा जो हे हमन के स्नातकोत्तर के आधार पे जो हमन स्नातक के आधार पे एलिजिबिलिटी हो ओला। हाँ, मतलब 12वीं बेस पे जो हमर पटवारी भर्ती होथे, ओला ग्रेजुएशन बेस पे कर दे। हाँ, हाँ। ठीक है। अउ सातवां जो है हमन के, वो है कि एफआईआर जो दर्ज हो जाथे बिना विभागीय जांच के, अच्छा। तेला बंद किया जाए। अच्छा। अउ हमन के जो आखिरी जो मांग हे, ते ह हवे कि मुख्यालय निवास के जो बाध्यता हे, अच्छा। एहू ला बंद किया जाए। मैम, आप मन बताना चाहिए कि अभी कहाँ-कहाँ आप मन ज्ञापन सौंपे हा अपन धरना के लिए? अभी तो यहाँ कोरबा के मन कलेक्ट्रेट में ज्ञापन दे हैं। हाँ, हाँ। और अनुभागीय अधिकारी ला भी दे हैं। अच्छा। हाँ। तो या राज्यपाल, मुख्यमंत्री तक अभी ओती रायपुर ले दे के आए थे? प्रांत स्तर से दे हैं। अच्छा, अच्छा। प्रांत स्तर से। थोड़ा आप मन बताना चाहिए, का का प्रॉब्लम आप मन ला फेस करे ला पड़त रहिसे एकर से पहले? एकर से पहली जैसा कि भुइयां ला ऑनलाइन करे हे, तब ले हमन ला ना नेट भत्ता प्रदान करत हे, ना हमन ला लैपटॉप प्रदान करे गे हे। तब बिना लैपटॉप और नेट भत्ता के हमन भुइयां म ऑनलाइन काम तो कर नहीं सकत हन। अच्छा। और साथ ही हमन ला स्टेशनरी भत्ता भी नहीं प्रदान करे गे हे। और अतिरिक्त हल्का के मानदेय पूर्व म जब मध्य प्रदेश सरकार हे, मध्य प्रदेश रहिसे छत्तीसगढ़ म, तब के 250 निर्धारण हे, तो ओकरे हिसाब से आज भी हमन ला 250 प्रदान किए जात हे। तो ओला बढ़ाए नहीं अभी तक, तो ये सब आवे। तो जब तक आप मन के मांग ला पूरा नहीं करही, तब तक आप मन धरना में बैठे रहे, ये कहना है। तो संगवारी हो, आप मन देख सकत हा पूरा जम्मो कोरबा के पटवारी मन यहाँ तानसेन आईटीआई चौक में बैठे हवे और अपन धरना ला आगे बढ़ात हवे, अनिश्चितकालीन हवे। जब तक एमन के मांग पूरा नहीं होही, तब तक एमन धरना में बैठे रही। तो ऐसे ही खबरों देखे के लिए हमर चैनल ला सब्सक्राइब कर लेवा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बैठ के हल्ला बोल।